नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने देवर भुजाई री एक बात सुणावों। छोटा छोटा हा जणो पिताजी आ बात अक्सर कई बार सुणाई और वा बात आज भी अच्छी तरह हूँ याद है। तो छोस्यो आज मैं आपने आ बात सुणाऊं। बड़ी अच्छी बात है, दो भाई हा गांव रे मो, बड़ो भाई बारे धंधे गयो, देवर भुजाई घरे वे, और वारा छोटा रा माँ बाप जाता रे, उण देवर ने भुजाई कदेई माँ बाप री याद तक नी आवण दीनी, इतो वा लाड राखती। पेट री औलाद रो लाड राखे, इतो आपरे देवर रो लाड राखे। देवर माल मोटियार हो जावे और खेत में काम करे, उण समय में देवर थाके जणो भोजाई अक्सर ब्याव री बातों करे कि मैं थारो ब्याव कराऊं। पर यूं करते करते सिगला सिगला खेत रे मो काम करवा दियो और अंत रे मो देवर ने कह्यो कि बींदणी हो बारे को बैठी नी, टाइम लागी। जणो देवर उण चीज ने तोनो मान लियो के बा बस तोनो ही दियो, मने तो पोंतरा पोंतरा सिगला सिगला खेत में काम कराओ। अब तो देवर उणने भोजाई ने उण बात रो जवाब देणे री जगह बाबस रे वास्ते देरोणी घरे लेन आया और उण देरोणी लेवण वास्ते गया, किता ही फड़ा पड़्या और एक सेठ जिकरूं स्यार सीख लेन गया, वे सीखो किकर काम आई। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। एक गांव रे मो दो भाई रेवे, आपस में बड़ा प्रेमी। दो भाइयों रे उम्र रे मो 12-13 साल रो फर्क हो। मोटोड़े भाई रो ब्याव होड़ो हो, माँ बाप पहला वहीं गया परा, छोटक्यो भाई छोटो, अंसी कुंसी आपरो परिवार रे मो पालन पोषण करता आपरे रेवता। गांव रे मो बड़ी शांति ही, किसान लोग जाता रेवता, आपरे खेतीबाड़ी रो काम करता, प्रकृति हूँ जुड़ियोड़ा लोग, कुएं रो मीठो पानी पीता, बळदों हळ खड़ता। लोग एक दूसरे रो आप जणो विश्वास करता। एन उण टाइम री बात, दोनों भाई आपरे घरे बैठा। एक दिन आपस रे मो दोनों भाइयों बात करी। मोटोड़े भाई कह्यो, भाई देख, नैनकी ने कह्यो। अब दोनों भाई घरे बैठा होन, घरे है जको बैठो तो कोई धके नी। एन भाई थू है जको घरे रहतो वे, एन थारे भुजाई ने कोम रे मो हाथ बटावतो वे, तो हूँ बारे धंधे जाऊँ। 4-6 महीना, 12 महीना बारे धंधो करना हूँ, तो अपने घर रो गाडो होरो हाली। अब नैनकियो भाई माल मोटियार 20-एक बर रो, एन उण मन में विचार देखियो, और अपने कोई ब्याव री तो बात करे नी। धंधे जावे पण धंधे जाना आई जणो पासो आई जणो अपने हगपण वगैरह करी। एन मोटोड़ो भाई कदी कदी बात करतो हो, मैं बारे जाऊं, नैनकियो भाई ने परणावणो है। अपना घर बार हकरा होई, घर रे मो कुछ 2 रुपया होई तो हगपण करो तो परणाव खरो, गहणो गोटो ही कराणो पड़ी। यूं कर मोटोड़ो भाई तो आपरे बारे धंधे गयो। नैनकियो भाई घरे देवर भुजाई आपरे रेवे। अड़ने जेठ रो महीनो, कड़ता पड़े और इंद्र भगवान री मेहरबानी हुई, जोरदार बरसात हुई। भुजाई देवर ने कह्यो, देवर जी, अपने यूं करो, खेत रे मो हूर टाली करो, खेती बाड़ी करो। थोरे भाई बारे धंधे गया है, एन आपे खेती बाड़ी रो काम करो, बारे यो धान मिली, गायों रे चारो मिल जाई, पानी आपणे पीवण ने है, तो होंगो लागी 2 रुपया पूरा वसत हो जाई, अपनो हाथ होरो हाली, मिनख रो व्यवहार होरो राखो। आपे खेती बाड़ी नी करो तो 2 रुपया लाई, आपे तो बस खेती बाड़ी में खुटो देवो, यानी सारो लावण में, धान लावण में रुपया खुटो देवो जणो एक जणो कमावणियो भाई कीकर पूरो पड़े, आप ही है जको कईं करो। तो भोजाई ने कह्यो, कऊं करो भाभी साहब, कोदाली लो री और खेत रे में हालो, हूड़ करो। देवर है जको खेत रे में हूड़ करे, हूड़ करतो करतो थोड़ो आळस आवे, काई आवे, एन भोजाई देवर ने कहे, देवर जी, रोटी जीम लो, एन पाछा धंधे लागो। अरे थे काया मत वो, होश मत करो और हूड़ टाळी कर दो, एन पसे जको मैं जाऊं पीर, पीर जाऊं जो उठे मारे कहूं है काको वडो री बहनों जको बैठी है, जो कोई थोरे लायक हुई लड़की, उण मैं बात करूं, थोरो हगपण कर देऊं। मारे पीरियों में थोने परणाऊं, मारी बहन थोरे लाऊं। इयों बात करी देवर है जको बात ने ध्यान दियो कि भोजाई रे बहन बैठी है, अपनो ब्याव कराई तो बढ़िया बात है। वा कईं कोनी, देवर आप रोटी बीज जीम धंधे लाग गया, एन दौड़ दौड़ काम करे, भोजाई ब्याव कराई। ओ बस हूड़ करते ही पीर जाई, मारे ब्याव री बात करन आई। हूड़ टाळी करी, खेत में हेडा घालिया। कह्यो देवर जी, बरसात बेर की होण आली है, खड़ाई कर दो अपने जको, बेवटो तैयार कराओ हळ, एन खड़ो। उण देवर मन में विचार देख्यो रे, भाभी तो कहती पीर जाऊं, एन थोरे हगपण वगैरह बात करूं, आ तो कहे खड़ाई करो, मेह वण आलो है। खैर कोई बात नहीं, करो खड़ाई। देवर जी है जको अड़ने बरसात हुई, खेत में ले बिजोलियो, हळ ऊंट लेन गया खेत में, बेवटो जोत्यो, हळ खड़े, खड़ता खड़ता काया होया ने भोजाई बात करी के देवर जी, हळ खड़ दो, एन पसे हो जावे नेसो, पसे हूँ पीर जाऊं जको मार बहन रो थोरे हगपण तय कर दे। देवर कह्यो, कोई बात नहीं, मैं तो कह्यो कोनी थे मारे हगपण कियो कोनी, आप ही के आज करूं काले करूं, चलो ठीक है, हळ खड़ो। एन उण 7-8 दिन हळ खड़ियो, 7-8 हळ खेती कर दी। बढ़िया खेती करी। देवर देख्यो भोजाई आज ही पीर जावे, आज ही जावे, भोजाई तो पीर गी। अड़ने भादरो लागो, जोरदार बरसात वरी, खेतों में धारिया पड़े, एन आए जको ओळो भरीज गी धोवानू। एन बरसात हाकरी हुई जको नेदोणी घणो होयो। एन कह्यो देवर जी, हमें जको कईयो हंबाओ, नेदोण करो। एन नेदोण करन रिया, पसे जाऊं मैं पीर। एन पसे धोन आई जेड़े 10-15 दिन रहन आऊं, थोरो हगपण करन। देवर कहे, हुआ भाई, आलो खेत में आलो। खेत रे मो नेदोण करणो हुरू कियो। एन पूरो पूरो आपरे नेदोण कर, धोन आसो कर, हळियो कर, आपरे घरे आया। तो ही भोजाई पीर गी नी। आयो कातीरो, पूरो कातीरो करा दियो, तो ही भोजाई पीर गी नी। अड़ने मगर रो महीनो हमें जाई, के देवर जी लाटा लों रा अन पसे पीर जाऊं। लिया लाटा कळा, धोन री कोठियों भरी, सारे रा गोदाम भरिया। एन तो ही भोजाई तो पीर रो नाम ही ले नी। एक दिन देवर कह दियो, हाँ भाभी सा, थे पसे बींदणी आलो लालच मने दे दे न काम कराओ, जणो मैं कहूँ, वगर बींदणी कोई खेत में धंधो करो ही कोनी। और भोजाई मन में विचार देख्यो, क्यों गलती भोजाई री तो होगी, घड़ी घड़ी आगे आगे बात करे, जणो गलती को बन। एन भोजाई चुपचाप खड़ी इन पर जवाब दियो, तो थारे बींदणी री इतनी उतावळ है? देवर जी कह्यो, नहीं भोजाई, उतावळ कईं कोनी। और मैं जाणियो टेम माथे आवे तो थारा पग दबावे। के देवर जी, आ बात पग दबावण वाली को है नी। तो पग दबावण वाली बात नी है तो थे घड़ी घड़ी मारे बींदणी रो होस कीकर करो? हैं? थे मारो होस कीकर करो? पूरो खेत रो काम करा दियो कि आज ही जाऊं हगपण करूं, काले जाऊं हगपण करूं, अन हगपण री तो कोई बात ही नी है। आ तो मने पोंतरावण री बात ही हुई। जणो भोजाई कह्यो, देवर जी, बींदणी हुई हो रे, आवे कोनी। अरे, मिनखों हूँ बात करनी पड़े, इयो मिनख टाबर कोनी को दे। देवर कह्यो के भोजाई जी, टाबर तो को दे नी, पण लियावो, लावणो अपने हाथ में, लावो तो क्यों बारे बैठी है, लावो तो लान बता दो, लगा दीजो पगे, हमें मारो काम ही कोनी, थे तो लियाओ। देवर भोजाई ने पलटन लड़ाई झगड़ो को कियो, कह्यो भोजाई, तो अब ठीक है, मैं ही कटी बारे जान आऊं। यूं कर गांव रे मो एक सेठ जी हा बूढ़ा, वारे घरे कई मिनख आता जाता रहवे, बैठे, साव पिए, एन उठक बैठक जको उण सेठ रे घरे होती रे। मिनख ज्यादातर बैठा ही रे उठे। ओई सुबह रो टाइम होन वो छोटकियो भाई सीधो गयो हेठो रे घरे, रामा सामा किया बैठा। हेठो पूछ्यो, रे भाई, केरो मोटियार है? फलाणो फलाणो मोटियार है। ओ, कीकर आवणो होयो भाई? तो मैं कठी बारे जाऊं, बारे कठी गियोड़ो हूं नी, मने कोई भलामण दो जको बारे जाऊं, कीकर ध्यान राखणो। जणो हेठ बड़ा अनुभवी हा, कह्यो भाई देख, एक ला कागज, उण माथे मैं लिखन दूं चार बात, जको चार बातों रो थूं राखजे ध्यान। चार बातों रो थूं ध्यान राखी तो थने कठे ही फोड़ा पड़े कोनी। उण कहे तो ध्यान तो राख लेऊं। एक है जको पोनो लान दियो हेठो, उण पोने रे माथे चार बात लिखी। और चार बात वे लिखी कि एकल नर सलियो नहीं बाट, झाड़ झूड़ ने बेई खाट, रीस आवे तो नरमाई रे, और जागतो ने ठगावे नहीं कोई। यानी एकल नर सलियो नी बाट, झाड़ झूड़ ने बेई खाट, रीस आवे तो नरमाई होय, जागतो ने ठगावे नी कोई। इण चार बातों रो थूं पूरो राख दीजे ध्यान, ए थारा बेड़ा पार हो जाई, तने कोई फोड़ो नी पड़े। और जो तू मन में धारण करन जाए न, वो काम थारो सफल हो जाई। अर वे जको शब्द ले घरे जा, भोजाई रे पगे लाग, अन आज्ञा लेन उठूं रवानो हो गयो। अब भोजाई मन में विचार देख्यो, रे देवर धुरीज गया, एक मैं परणीजन आऊं, देख तो लो, कठे बैठी है, मुंडो आसो कियोड़ो और म्हारे देवर। अड़ने जको वो छोटकियो भाई आप रवानो होयो। अर बेवतो, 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 बेवतो बुओ जावे आगे आगे। एन सुनसान जंगल आयो। जंगल में एक लौकी, यानी लोमड़ी, उण हेले ने देख्यो जो हेले रे माथे आक्रमण कर दियो। हेले देखते हेलो तो गोल गट दड़ी वे गयो, पर बा लोमड़ी उण हेले ने छोड़े नी। पंजों पादरो करने री कोशिश करे कि भाई पादरो हो जावे तो पछे इने मार दूं। अड़ने छोटकी भाई री नागू री नजर पड़ी, नागजी नाम हो। नागजी री नजर पड़ी, देख्यो रे, देखते देखते हेले ने मार दी लौकी। अर नागजी कने कोई लकड़ी जको गया कने उण लौकी ने आगे हाकी और हेले रा प्राण बसाया। आपरे कने मोटो झबलो, थैलो, थैले रे मों हेले ने घाल दियो, भाई अठे छोड़ो तो आ लौकी भले मार दे, कठे सुरक्षित जगह माथे छोड़ दो, घणा कैर देखो, उठे हेले ने छोड़ दो। अड़ने होंज रो टेम होन आप है जको देखियो अठे सरोवर है कने, अठे हू जाऊं, पहाड़ झाड़का ही ऊभा है। सुबह भले आगे जाऊं कठी अपने जको रस्ते। एन आगे जाऊं, वो एक कहावत है, जाऊं मके न करम धके भाई, आगे जाऊं करम हाथे है, ज्यों होणो ज्यों होई। और आगे रवाने वे शाम हुई और सरोवर किनारे वे रुक गया। एन रुक गया। अन हूते हूते ने याद आयो कि रे अपने थैले में तो हेलो है, और हेले ने जको अभी मों राख दियो, आप ही बाहर निकल गया। हेले ने आजाद करनो सीजे, काढ़ियो हेले ने बारे, और हेले रा प्राण बसोड़ा, हेले भी आप कबीरी कटे करे, ओ छोटकियो भाई आप नींद में नागजी हूतो। एन अड़ने उण झाड़के रे गुंडे रे मों एक सर्प री बम्बी, एन उणी झाड़के रे माथे एक कागलो रेवे। कागले रे उण नाग रे आपस रे मों बड़ी दोस्ती। कागलो रोज नाग ने कहे कि थने डंक मारनो अन आंखों हूँ खाऊं। कागले ने आंखों री बड़ी शौक वे, कोई भी डोंडो है खत्म होड़ो, हेंगों पहला कागलो ने आंखों खावे। इयां तो पछे टोटी हेंग खावे है, पण आंखों हेंगों पहला खावे। कागले के ऊपर बैठे बैठे किया करो करो निकलियो वो नाग बारे, नाग ने कह्यो, आदमी हूतो है, इण आदमी ने तू डस, पछे मूं इणी आंखों काढूं। नाग कहे, रो आदमी है, इने कीकर डसो? के है तो कहूँ हो, मारे इणी आंखों खाणी है, आदमी री आंखों मारे खादोड़ी कोनी, मैं खाऊं, तू डस। और उण मित्रता रे नाते कागले रे कहणे वो नाग रवाने होयो उण नागजी ने खावण हरू। रवाना होयो, उण हेले नजर पड़ी, ओ जको हाप खा जाई। रणादि म्हारा प्राण बसाया, ऊपर देखते देखते करीने वो नाग खाई, तो अपणो विश्व घटी। आज ईसो ने उतारणे रो वारो है अपणो है, एने आपे कुछ इणी सहायता कर ईसो ने उतार सको। हेलो दौड़ परो नाग री पूंछड़ी पकड़ी। नाग खावण ढूको के हेलो गोल हो गयो, दड़ी वे गयो। ओ नाग रे रे हेले रे जको ये जोर डंक वावे। हेले रे तो मोटी मोटी हूळां वे, कितना ही डंक वावे तो कईं फर्क पड़े कोनी। एक डंक मारियो, दो डंक मारिया, जितनी बार डसे इतनी बार नुकसान नाग रे वे। हेले रे तो कईं नुकसान होयो कोनी। नाग थाको न लास्ट में उण कागले ने कहे ले, हमें सोड़ावे कन भाई, वो मने मार दी, एन ओ मारी पूंछड़ी पकड़ दी। कागलो आयो नीसो, कागलो कहे रे, हेले कनूं तो मैं ही सोड़ा को सकूं, सोड़ाऊं कीकर? अने तो हूळां मने ही डरावे। नाग कहे, अरे बेटे रे बाप, मैं थारे कहणे ते डसने रवानो होयो, अन मने पकड़ लियो, थूं सोड़ावे कोनी, जणो मारी तो मौत आई। कागले कहे, भाई, माऊं को सोड़े, यूं कन कागलो उड़ गयो। नाग रे में धोखो होयो, बड़ो धोखो होयो। जणो कह्यो कि मन मैला तन ऊजला, बुगला कपटी अंग, अरे उण से तो कागा भला, पछे तन मन एकण रंग। नी ओळखे आगलो आदमी तो अलग बात है, बाकी कागले रो तन मन और एक जैड़ो ही है, है नी? आप जाणो बुगलो वे नी, जिणो मन मैलो वे और तन ऊजलो वे, यानी वो बैठो वे जणो हेणो हेणो घणो ही लागे, आंखों बंद करने बैठो रे, मछली आवे फट दे तो ऊंसी फेंके, अदर अदर मुंडे में घाल दे, बकले खा जावे। उणी प्रकार रा लोग भी होया करे, जकों रा मन बहुत मैला वे और तन बहुत ऊजला वे, ऊपरों घणा ही फूटरा है, पण मों है जको भरमां रा कीड़ा भरोड़ा वे। तो उणूं कागलो भलो है, ताकि ठा तो पड़े को बारे है जड़ो मों है। और वो कागलो है जको धोखो देन उठूं गयो परो। सुबह दन उगो और जको नाग जी जागा न देखे तो हेले रे मुंडेर में पूंछड़ी पकड़ी, नाग है जको फण कियोड़ो, लोही हूं बकराळोड़ो। नाग जी मन में विचार देख्यो रे आज अण हेले रे कारण ही अपणा प्राण बस्या है। हेलो अपणे हाथे नी होतो तो अपणा प्राण कदी बसता ही नी। उणे जको हेले ने कह्यो, भाई, नाग ने छोड़ दे, अब मैं जाग गयो और थने सुरक्षित जगह माथे छोड़ दूं। आदमी बैठो ते हेले नाग ने छोड़ दियो। नाग आप बंबीर में बड़ गयो और हेले ने ले परो कठई है जको घणा रा केरा एन उण जगह छोड़ दियो। पछे आपरे उण पौने रे में लिखोड़ो देख्यो कि एकल नर सलियो नी बाट। उण कह्यो, आ पूरी नसीहत तो अपणे काम आई। यानी मार्ग रे मों कठे जावणा हो तो एकलो नी जावणो, एक हूं भला दो। भले ही लकड़ी कने राखो, कने राखणो, साधन होणो चाहिए। हेले रो हाथ कियो, हाथ तो हेले रो ही भलो, हेले रो हाथ कियो, प्राण बस गया, नी तो आज अपने मार देता। अब नसीहत तीन बाकी री, झाड़ झूड़ ने बहिए खाट, रीस मांय नरमाई होय, जागतो ने ठगावे नी कोय। तीन अजी बाकी, पण अजी काम तो हैंग बाकी हो, रवाना होया। बेवता बेवता आगे कोई आप जाणो ठगों री नगरी, उण में हैंग ठग ही ठग रेवे। जका कोई मिनख ने आवतो देखते ही उणरो बंटवाड़ो कर दे, कने थैला म्हारा, ऊंट म्हारो, कोई के घोड़ो म्हारो, कोई के उण कने गहणो गांठो है जको म्हारो, कोई के रुपया म्हारा, इयो बंटवारो कर ले। और कने रुपया निकले जका तो रुपया वालो ले ले, ऊंट वे तो ऊंट वालो ले ले, सामान पहला बंट गयोड़ो वे, सामान बंट में आवड़ो तो वो ले ले। आपो आप रे होड़ पूरी लागोड़ी। आवे जको ने आवतो देख्यो, ठगों कह्यो आदमी तो आवे, एक कह्यो थैलो म्हारो, बीजोड़ो कह्यो कने गहणो गांठो वे जको म्हारो, तीजोड़ो कह्यो रुपया वे जका म्हारा, बीजो तो कने हो कईं कोनी। आयो उठे मान सम्मान करो ने हेठा बो। आवे जको उणरा थैला हंभाळिया के रुपया तो मों कईं नी, गहणो गांठो कने कईं नी। कह्यो रे, इण कने तो कईं है ही नी, पर कईं न कईं तो होई, थोड़कणा तो, और थोड़कणा रुपया हा, बे जको कूंट रे मों घालोड़ा नळी में। अब कूंट रे मों रुपया लेणा हारे कोनी, थोड़की नींद आवे तो ले, नींद उणने लेणी कोनी के जागतो रहणो हमने, एन जागते ने कोई ठगा नी सके। जागतो रहणे रो मतलब केवल नींद हुई नी, जागतो रहणो मतलब हावचेत रहणो, हर काम में हावचेत रहणो, उणने के जागतो रहणो। ठगों तो है जको बहुत कोशिश करी, भाई जको कड़ियों रे बांधोड़ी नळी रे मों पया, पर रात रा ठग बैठा वे खट माथूं है जको नोके लुंकारियो। और जागतो वे वो पेशाब करना हुई, इयों करन बैठो जा, ठगो रे जो पूरी रात आंखों मोकर काट दी। अब दूजोड़े दिन रवाना होण ढूको, ठगो कहे, कहूँ जाओ, जेज करो कन। आज का बैठा हो। एन वारे जको उण ठग रे दो छोरियों ही। छोरियों ही जको बे ही है जको ठगों रे काम रे में हाथ बटावती। यानी आपरे जाल में फंसान लूट लेती। ठग आपरे उण लड़कियों ने कह्यो, इणे जको कड़ियों रे मों नोली बंधोड़ी है, नोली में पइया है। ओ इयों तो दे नी। मोटूड़ी बेटी ने कह्यो, थूं है जको इण कनूं पइया ले सके, इने मार दे, मार पइया ले। के इणे तो कईं कोनी, थोड़कियो सामान नोख परो, भोजन जिमायो जणो इणा पैकड़ बोल जाई, रिपिया हूँ ले ल्यूं। तो जा, आ रे जको शाम अड़ने हुई, उण नाग जी ने माडी उठे रात रुक्या रुक्यो। के जाओ जको थे मारे घरे जान आंगणे में भोजन करना हो रहा। उण कह्यो, मैं तो आंगणे में क्यों करूं, थे आंगणे बैठा। अरे मैं तो क्या आज अंडे रो वेगा ही जीमिया, थे आंगणे में जान भोजन करना हो रहा। अर आंगणे में गया, विसावणो हगड़ो कीड़ो, बाजो ढालोड़ा। उण ठग री नैनकी लड़की उण नाग जी ने देखिया, अन मन रे मोय जको गिलानी करण ढूकी। इण आदमी हाथे ब्याव कर दो। लूंटा मारो आखी उम्र गियो, किताक वर लूंटा मारो करो। क्यों मोन के जमारे ने डबुओ। यूं करो। अपणे जको इण हाथे ब्याव करनो, पण ब्याव करणो तो हारे कोनी। ओ आदमी कह दे न कि ब्याव कर दूं तो ब्याव हो जावे। पण इण आदमी ने लूटण तो नहीं देणो, वसावणो, वसावो कीकर? मोटोड़ी बहन देखे तो वही डरे, वही नैनकी डरे। कीकर वसावणो रियो। अबे जको देखते जहर घणो ही मिलायो उण थाली रे मों। पर नैनकी बहन कह नहीं सके, हमें भाळे दी सारे हूँ मना करूँ, भोजन मत जीमजे, पण वो तो मैं हम भाळे नहीं। जान बैठो, थाली मेली धके। और उण थाली रे मों खीर मेली न खीर रे मों जहर हो। अब उणे हाथ रे मों वो पोनो बारे काढ़न देखियो न के जागतो ने ठगावे नहीं कोई। मतलब हावचेत रहो तो कोई ठगा नहीं सके। वो है जको इण बात ने समझियो, समझ परो। खीर वाली वटकी जको पाड़े बैठी मिनी, मिनी रे हम मेल दी। मिनी फटाफट गट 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 बा खीर पीगी। पी परीन वा वटकी है जको बाजू उठनी से घाल दी। जेड़े आप होले होले जीमणो हुरू कियो। जीमणो हुरू कियो, जीमते जीमते जको दो एक कवा लिया, जेड़े मिनी गड़ दे दन पड़ गई। मिनी पड़ी दन विसारे, ओ हो, आज तो अपणे हाथ बड़ो धोखो कर दियो। आ मिनी खत्म होगी। आ खीर आपे पीनी होती तो आज अपणा पैकड़ बोल जाता। हमें रोटी तो जीम ली, पर रोटी रे मों तो कोई एड़ी कोई कड़वाहट आवे कोनी, लागे कोनी, जहर तो खीर में ज हो, पर एक झड़के री साई पाड़ ही, के आ साई नहीं पीणी, आमणे जको आ कोरी रोटी खा लो, कोरी रोटी परी खाद सड़ू कर दियो। के कोरी रोटी खादी तो बस साग खीर, के खीर पी ली, साब आओ कोनी। उणे ठा हो खीर पीनी जणा तो काम तमाम हो जाई। देखी मिनी मरियोड़ी पड़ी, के आ मिनी कीकर मरी? का खीर अण पीनी, आधी आधी मैं पीनी। अर उणे जको ठगणी ने ठा पड़्यो, हालो। इणे ठा पड़ गयो, खीर तो अणे मिनी ने पाई, ओ ठगीज्यो तो कोनी। तो हमें आज जको मेलां रे में हू जाओ, पिताजी कठी बारे जा रिया है। और बारे थे मेहमान मन के एकला हुओ, अठे घरे हू जाओ, मैं थारो वसावणो कर दूं। के ना, ना, मैं तो उठे, ना, ना, अठे हू जाओ। तो हालो भाई। अणे जको ठगणी कहूँ कीनो के मोटो 20 फुट खाडो खोदियो, खाडे रे माथे एक ढोलियो मेलियो। कसे हूत रे धागे वण परो न माथे धोली पसेड़ी मेल दी। अने कहे, हालो हू जाओ, ओ गयो मोन। नैनकी लड़की रो नंबर हो कोनी उण दिन। ए नंबर हो कोनी, ओ है जको जान बैठो न वो देखी ऊपर पड़सी के झाड़ झूड़ ने बई है खाट, के भाई खाट रे माथे कठी बहुत झटकी मारन पसे बेणो, ईज नहीं बेणो। अण बा बेवड़ो कर अंगूसो न जोर हूँ झपटी मारी के बे तोतण टूटा। ओ नीचे तो ब्रह्म खाड। अपणी तो मौत आवड़ी है तो होरा कहना जिमावे तो जिता होरा जिमावे तो दोरा कूटी। अण बा पसेड़ी माथे पादरी परी करन पाड़ खड़ली पड़ी उण माथे हो गयो। उण ठगणी आन कह्यो, कहना ढोली माथे हुओ कन? के ना, ना, मैं किसान रो लड़को हूँ, यो ढोली माथे को हुई जे ना, मारे मैला कुसेला कपड़ा में तो अठे हुआ, एड़े साफ माथे थोड़ी हुई जे। कि ना, ना, हो जाओ, ना, ना, अठे को हुआ। घणी कोशिश करी, हमें इन्नी है तो मार दो, लेन आई सुरी, सुरी लान मारने वास्ते आई। अण देख्यो मार तो दई, अठे ही अण माथे नींद आई री तो मार दई, पर इने पोंतरा न टेम तो काढो। जणो एकदम है जको ओ नागजी बोल्यो, देखो थोरे हाथ रे में छुरी है, एन थे मने मारने आया हो, मने मार दियो नी तो बहुत बड़ा पछतावोला। और उण कुत्ते ने मारन बणजारो पछतायो नी, ज्यों आप पछतावोला। वा ठगणी बोली, कुत्ते ने मारन बणजारो पछतायो? कि हाँ, थे अजी बात हुणी कोनी, थोने बात रो ठा कोनी, इता पछतावोला। कीकर? कहूँ मैं हुणाऊँ बात, और बात हुणो। और उण ठा हो कि मैं बात हुणाऊँ, जड़े खासी टाइम जाती रही। जणे नागजी उण ठगणी ने बात हुणावणी करी कि कोई बणजारा रो कोई गिरोह हो, घणा हारा बणजारा रहता, वे गांव गांव जान व्यापार करता। एक बार बणजारा रे गिरोह रे में कोई आग लागी, आग लागी जको माल पाणी हैंग जळ न राख हो गयो। और एक बणजारो वो है जको बड़ो कंगाल हो गयो, बर्बाद हो गयो। अब घर बार रे मों खर्चा घणा, परिवार रे मों खर्चा घणा, माल पाणी हैंग बळ गया, नई कमाई कईं नी, रुपया कने कईं नी, करे कऊँ? जण वो बणजारो एक नगर रे मों कोई सेठ जी है, जको सेठ जी ने जान के, हेठो, मने 10,000 रुपया उधार देणा पड़ी। मैं थारा ब्याज समेत पया पासा देऊँ, थे 10,000 रुपया मने दो। हेठो कह्यो, भाई, पया तो मैं यूं ही तो दूं नी, बदले में कईं दो, अठे गिरवी राखो तो पया दे दो। के गिरवी राखने बीजो तो कईं कोनी, मारे कने समझदार कुत्तो है, कुत्तो बड़ो समझदार है, वफादार है, और थारे काम आई, कुत्तो थारे दे दूं। अरे कुत्तो है जको इयो आज थाने दूं, बाकी पछे मैं पासो लेन जाऊं, क्योंकि अण कुत्ते बिना तो मारे घर बार हूनो है। एन थारा रुपया देन जाऊं, ब्याज देन जाऊं, मारो कुत्तो लेन जाऊं। हेठो कहे तो एड़ो ईमानदार वे तो कुत्तो लान दे रो। बणजारे वो कुत्तो लान दे दियो। कुत्ते ने कह्यो, भाई देख, मारो कर्ज पूरो नी वे जड़े थने अठे रहणो, और मैं जको कर्जो देन जाऊं, थने लेन जाऊं। कुत्ते उण बणजारे विश्वास कर दियो, कुत्तो हमज गयो कि मने रहवणो के। कुत्तो बो बह गयो बारे गवाड़ी माथे। बणजारो आपरे गयो, आपरे काम काज शुरू कर दियो, आपरे धंधो शुरू कर दियो। अठीने जको बणजारे आपरे जको धंधो, हेठां रे घरे कोई सोर बड़िया। हेठां रे घरे कोई सोर बड़िया जको रात रा धन संपत्ति हैंग लेन गया आपरा। पर कुत्तो बड़े न हाको बो ही नी कीनो, कुत्ते भूस्यो ही नी। बोलो बोलो, सोरटा लार लार गयो, लार लार गयो, सोरटा गांव बारे एक कोई सूको है जको नाडी ही, तळाव हो, उणे आगो रे मो केरड़ा घणा, मोटी मोटी जो ही, उण केरड़ा मो ले जान वो धन है जको हैंग बार दियो। वो देखियो धन बार दो कटी बीज करे और रात हवारे पर में 2-3 दिन बड़े सोरी करन पछे गोंसड़ी बांधनी लेन जाओ। अठीने दन उगो, हेठो रे घरे तो अफरा तफरी मचगी। एन मन रे मो विचार आयो रे, सोरी कऊँ ठा कणी करी, मने तो बर्बाद कर दियो। एन लोग ही होस करे, एन लोग पग जोवे, एन पग तो लादे ही नी। बे तो बेटा बहुत होशियार आदमी है, पग रा हणिया बांधन आया। एन कई बार कुत्ते ने बणजारे कनूं रुपया देन लियो, एन कुत्तो यो अपणे तो काम कईं आयो नी। कुत्तो रे रे एन आप जणो सोले री बहुत होणे, घड़ी घड़ी है जको अंगोसी होणे हेठो रो। कोई समझदार मिनख हो के हेठो, कुत्तो है जको थोने कईं कहणो चावे। अण कुत्ते री बात ने थे हुणो के कहणो चावे कऊँ, बहुत मन ठा कोनी, कुत्तो कईं कहणो चावे। यूं कर कुत्ते रे लार लार रवाना होया, कुत्तो सीधो उण तालाब रे आगोर रे मो बे घणा रा केर उठे ले जान ऊभो रियो, गयो मो जको एक पोटकी बार लेन आयो। जोयो न मो धन। हेठो कह्यो, रे मारो धन तो अठे। वड़िया उण केरड़ो रे मोन वो धन एक बार काढ़ियो। हेठो है जको कुत्ते माथे बड़ा राजी हुआ। ओ कुत्तो बड़ो वफादार निकलियो भाई। और इण ओ गियोड़ो धन है जको हैंग मारो बसा दियो। वाह रे भाई। और घरे जान धन हावळ मेलियो। उण दिन हुए जको राजी हुआ सेठ जी। बणजारे नाम कागज लिखियो, बणजारा आपरे कुत्ते मारे लाखों रुपये रो फायदो करा दियो। आपरा 10,000 रुपया ने ब्याज मारे आयो, वो कर्जो पूरो होयो, मैं आपणे कोई लेणो देणो नी, मैं थोरे में कईं मांगूं नी, और इण कुत्ते ने आज मैं फ्री करूं, क्योंकि कुत्ते रे वजह हूं मारो कर्जो आज पूरो होयो। एर कुत्ते रे गले रे में वो कागज बांध दियो, एन कुत्ते ने कहे, तू थारे असली मालिक कने जा परो। अब वो कुत्तो उठूं रवाना होयो, नागजी बात हुणावे ने ठगड़ियों कर दे। कुत्तो रवाना होयो, बेवतो, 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 आपरे जठे मालिक बणजारो रहतो, उठे जान खड़ो। बणजारे री नजर पड़ी। बणजारो बहुत दुखी हुयो। और कुत्ते रे माथे इतो क्रोधित होयो, इतो क्रोधित होयो, कह्यो, अरे मैं उठे राखन आयो न थे जको म्हारी जबान घमा दी। लठ पड़्यो कने ले परो न कुत्ते रे दे माथे में, कुत्ते रे लागते ही कुत्तो तो खत्म हो गयो। री रे मों वा दी, विचार कियो कोनी। एन जद है जको गले रे मों नजर पड़ी के कागज, वो कागज बाहर लेन पढ़ियो न उणे माथे हेठा रा साइन कियोड़ा न के बणजारा, थारे कुत्ते तो म्हारे तो बहुत बड़ो फायदो कियो। आज हूँ थारा 10,000 रुपया म्हारे आया न म्हारो कर्जो आयो, आपरे कुत्ते ने मैं फ्री करूँ। बणजारो माथो पीट पीट न रोवण लागो, गलती तो होगी। हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष, खोजी जी री पालड़ी, कोंदा लीना खोस। समझ्या ने सेरी घणी, ज्यों त्यों निकल साय। अरे अणसमझ्या समझ्या नहीं, पछे फिर फिर गोता खाय। यानी अब पछताए होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत। नाग जी कह्यो, देख्यो, बणजारे रे पछतावण रे अलावा कने कांई रियो, और म्हारे माथे घाव घाल दियो और मने मार दियो, तो पछतावण रे अलावा पछे थारे कने बळ कांई रे कोनी। इती बात करी उणने जको जीव रे में थोड़ी नरमाई आई, नरमाई आई, यूं करते करते दिन उग गयो। दिन उगो और ठग है जको ठगणी ने कह्यो, लड़की ने कह्यो, कीकर उणने मार दियो? के मारे कहूँ, वो तो हूतो ही कोनी। रात भर बातों 15 दिन मैं तो अक्षम रही, सक्षम नहीं हो सकी। खाणो खणाया तो उण खीर खादी कोनी, ढोली माथे पौढ़ियो नहीं, उणने ठा पड़ गयो। अब बीजो तो मैं कांई करूँ? अब है जको उण ठग आपरे नैनकी लड़की ने कह्यो, आज थूं इने पोंत रा बे रुपया ले रा और इनो काम तमाम कर दे, मार दे। के हाओ। बा दूजोड़े दिन रोटी जिमाई, रोटी बीजी जीमी और महलां रे मों होणावण लेन गया, नैनकी लड़की उठे गई और उण समय बैठो उण कह्यो, देख, मने मारने री हिम्मत मत करजे। कह्यो, आप तो म्हारा पति देव हो, मैं तो आपने पति मान लिया, मैं तो आपरी दासी, चरणों री दासी हूँ। और काले भी मने बड़ो पछतावो होयो, देखते ही म्हारे तो मन होयो कि मैं आप रे ब्याव करूँ, मैं आपने बिल्कुल ही मारणा नहीं चाहूँ। और मैं आपने कहूँ कि कुओ खोदोड़ो मोटो, माथे ढोलियो मेलोड़ो है। कह्यो, तो मैं काल देख लियो, तो मैं कहणो चावती, पण म्हारी मोटोड़ी बहन डरते मैं तने कह्यो कोनी। अब आज मने मेली है आपने ठगण हारू, पर मैं तो आप रे हाथे ब्याव करूं, थे म्हारे माथे विश्वास करो, आप यूं कर रात राटो हाल जाओ। जणो लड़की ने कह्यो, भाई, इयो नी, थूं रात रा हालण नो कह, बाहरों निकलूं न लारे जको सीधो खाडे रे मुंह ही पड़ूं, थूं धोखो कर दे न म्हारे में। के जको हूँ असली हूँ तो धोखो करूँ कोनी, मैं जको विश्वास करो म्हारो, मैं थारे हाथे ब्याव करणो चाहूँ। और उण महलों रे मोई उण ठग री छोटोड़ी बेटी हाथे उण नाग जी ब्याव कर दियो। के हालों कीकर, म्हारे पिताजी री दो घोड़ियों है, एक घोड़ियों दो ही हरीकी है, ठा कांई पड़े कोनी, एक बूढ़ी है, एक माँ बेटी है, जको माँ तो 50 किलोमीटर जाए रा, आप जाणो घंटे में, और बेटी है जकी 80 किलोमीटर घंटे जाती रहे। जाओ थे एक घोड़ी बेटी है जकी लेन आओ रा। ओ है जो गयो, उणियारो आगे आ ठा पड़्यो कोनी अंधारे में। बा बूढ़ी घोड़ी जकी लेन आया, बैठा माथे। ठग री बेटी ने बींदणी बणा लेन रवाने। ठग तो आपरे आराम करे, एक छोरी ठग दी, ठगे कहूँ। रात ठगों रा, दिन ठगों रा, मैं ठगिया, रात ठगों रा भोज, ज्यों बात है जको, आवे जको ठग ने ठग परो, ठग री बेटी हाथे ब्याव करन लेन रवाने हो गयो। भोर हुई, ठग जागो और महलों रे मां तो कोनी नी। देख्यो तो घोड़ी उठे है ही नी। के अरे पोंतरे में घोड़ी तो बिजोड़ी लेगा, अपणे कने मोटियार घोड़ी है, लारे दौड़ाओ, पकड़ो और पकड़न कूटो बेटो नगड़ा। लड़की ने पासी लाओ। और ठग आपरे गिरो लेन चढ़िया उण घोड़ी रे माथे दौड़ाई और घोड़ी माथे तो एक जणो ही हो, बिजोड़ा लारे रह गया, बा घोड़ी ठेठ पूगी। ठग री लड़की नाग जी ने कहे, म्हारे पिताजी लारे तो आया रा, हमें बसण रो उपाय तो कहूँ बताऊँ तने। थे यूं करो, झाड़ के माथे चढ़ जाओ, म्हारे पिताजी धके मैं नाटक करूँ और थोड़ा लारे साड़ूँ जणो पछे बा घोड़ी लेने मैं अठे आऊँ, थे अण घोड़ी माथे कूद चढ़ जाओ। यूं कर नाग जी ने साड़िया ऊपर, वो ठग आयो और आ रोवण और नाटक कियो, तिरिया चरित्र लियो, कहो मैं पिताजी म्हारे हाथ धोखो कियो, माडी लेन आयो रो, मने पकड़न बांधन लायो। के नी हमार ठा पड़े, थू म्हारे अण घोड़ी ने झाल। के घोड़ी तो माथे बूं, ई तो झले कोनी। एन ठग आली घोड़ी रे माथे बैणा दी पहला, भाई लड़की लेन जाऊं पासी ने तो। बैणा माथे झाड़ के नीचे ऊभी, अड़ने ठग ऊपर चढ़ियो, उणने कह्यो कि हमें पति देव आओ, चढ़ो घोड़ी माथे, दौड़ो जकी बात करो। उण युवा घोड़ी रे माथे साड़ ठगणी आप आ जको नाग जी लेन गई परी। और ठग है जको देखतो ही रह्यो। नाग जी है जको ब्याव उण ठगणी रे हाथे कर दियो, लेन आपरे गांव गयो। एन जान भोजाई ने लो कियो, भोजाई, आओ वधात दो। भोजाई बड़ी राजी हुई, वाह देवर जी वाह। और थे म्हारो कह्यो बुरो नी मान्यो, थे म्हारी बात ने जको गंभीरता हूँ लीनी। एन वास्तव में थे करन दिखायो, आप सूरवीर हो। एन भोजाई धाम धूम ढोल नगारा सहित आपरे देरोणी ने वधान घरे ली, देवर ने वधाया और कह्यो, अब थे थारे कमाओ न खाओ। एन अठीने बड़ा भाई घरे आया, एन आधी है जको जमी जागीरी दे दी, घर बार में बंटवारा कर दिया, बरतनों में बंटवारा कर दिया, राली गुदड़ बांट दिया। दोनों भाई आपरे अलग रेवे, खेती बाड़ी करे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। और आ एक पुराने जमाने री बात है, बूढ़िया लोग ये बातों कहवता। और इयो है जको कई कई चारी लंबी लंबी कहानियों है और उनमें याद ही जकी कहानी आज आपने सुनाई है। और आज कुछ भाई सैणों रा आपरा जो कमेंट आयोड़ा है, तो कमेंट पढ़न आपने सुनाऊं। और कमेंट आयोड़ो है देवाराम जी बिराणी राम राम देवे, तो आपने भी राम राम सा। दूदाराम जी चौधरी जैतारण ऊं, दूदाराम जी आपरो भी बहुत बहुत स्वागत। माधुदान जी आपरो भी बहुत बहुत आभार। मोहन भारती गोस्वामी नमो नारायण बाप जी। और कमलेश परमार, खेताराम जी डोली प्रजापत, भरत कुमार, घनश्याम जी भाटी और स्वरूपी, नपाराम जी, दिलीप जी देवासी, सुरेश जी, देवीलाल जी प्रजापत, सूराराम जी, देवाराम जी, श्रवण जी, दीपाराम जी और थान जी गोयल, सीताराम जी नायक, सीमा जी भाटी और पुखराज जी सुतार, गणपत राम जी देवासी, सुनीता जी। ए हा आप तमाम भाई सैणों रा कमेंट और इन वीडियो में आप ज़्यादा हूँ ज़्यादा कमेंट जरूर कर दीजो, ताकि और आप भी लिख दीजो कि आप कठूं वीडियो देख रिया हो, ताकि अगले वीडियो में आपरा कमेंट पढ़ूंला और मने भी लागे कि उठे तक म्हारो वीडियो पूग रियो है। तो दोस्तों, मिलोला अगली बात में, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।